कल्याणी स्टूडियो के सौजन्य से रउआ सबके बीच में कुछ गाना बजाना प्रस्तुत करे का मौका मिलल बा। आई आज नाल तबला से संगत कर रहे बड़े हमारा संगे भाई सत्येंद्र शर्मा जी, बैंजू से अनीस राय जी, कार्नेट पर फिरोज जी अंसारी जी, हमारा कोरस पर पप्पू बाबू, अजय बाबा, धन्य हो वीरेंद्र बाबा, धन्य हो। जब गौनई बजनई होत रहा तो बड़ी शौक से लोग गाड़ी को के जात रहा देखा खतरे महाराज। लेकिन कैसन जमाना भइल, कैसन समैया, कैसन जमाना भइल, कैसन समैया, पहिले के ऐसन कहा होता गवनैया, पहिले के ऐसन कहा होता गवनैया, ऐसन जमाना भइल, ऐसन समैया, ऐसन जमाना भइल, ऐसन समैया, पहिले के ऐसन कहा होता गवनैया, पहिले के ऐसन कहा होता गवनैया। भोजपुरी के स्वच्छ रखे खातिर, साफ सुथरा रखे खातिर बहुत बात करी ले जा, लेकिन स्वयं ही कलाकार लोग ऐसा ऐसा काम कर देता है महाराज। अब तब वहां में कुछ सोचे को पड़ता। क्या बात महाराज, भाव लगल सुमिरन में गावल जाता ऐसन ऐसन धुन हो, तनिको बुझात नइखे पाप औरी पुन हो। सुमिरन में गावल जाता ऐसन ऐसन धुन हो, तनिको बुझात नइखे पाप औरी पुन हो। ए अनीस, सत्येंद्र बाबू, पप्पू बाबू, ए लालजी भैया, ए वीरेंद्र बाबा, ऐसे कैसे बोला तू ही, ऐसे कैसे बोला तू ही, दरस दी है मैया, वही लेके ऐसन कहवा होता गवनैया। कैसे कैसे बोला तू ही, दरस दी है मैया, वही लेके ऐसन कहवा होता गवनैया। ओहो धन हा धन हा, ए रितेश बाबा, उपेंद्र उपकारी जी, राजू पासवान जी, बड़ा दुख के बात हो गइल बा। निमन निमन गवैया लोग के कोनो कदरे नइखे। आ जतना हई डांस प्रोग्राम करे वाला कोई कलाकार बने, अब तो बुझाते नहीं खेले कौन नई हो कि नाच हो। ए हो एमे गलती खाली गावही वाला के नइखे। पेन हटालो धोती करो तालो बकवास हो, जैसन बाड़े
पेन्हतालो धोती कर तालो बाकबास हो जैसन बाड़े लिखे वाला ओइसन बेआस हो। अनीश बाबू होता है सटे जवे पर होता स्टेजवे पर होता ता स्टेजवे पर नाच मऊगैया होता स्टेजवे पर नाच मऊगैया पहिले कनियर कहाँ होता गवनैया पहिले कनियर लालजी भैया रितेश भैया भाव लागता वैसे भोजपुरी भाषा के तनिको न सम्मान होता पैसा खातिर बेटी बहिन के अपमान होता। भोजपुरी भाषा के तनी न सम्मान होता पैसा खातिर बेटी मतारी के अपमान होता। गाड़ी काहे नाही दी है लालजी सुनवैया गाड़ी काहे नाही दी है शैल सुनवैया पहिले कनियर कहाँ होता गवनैया ऐसन जमाना भइल ऐसन समैया पहिले कनियर कहाँ होता गवनैया पहिले